Presented by RK Music. म्यूजिक डायरेक्टर विकास राज गोपालपुर। तनी जा सुनाए पूर्वा जान के खबर लिया दा। तनी जा सुनाए पूर्वा जान के खबर लिया दा। तनी जा सुनाए पूर्वा जान के खबर लिया दा। कैसे जियत बानी है, कैसे जियत बानी जाके उनका से बता दो। तनी जा सुनाए पूर्वा जान के खबर लिया दो। तनी जा सुनाए पूर्वा जान के खबर लिया दो। डीजे विकास मुजफ्फरपुर, डीजे विकास मुजफ्फरपुर, डीजे विकास मुजफ्फरपुर। एक पल हमारा भी नहीं उ रहत रहली। एक पल हमारा भी नहीं उ रहत रहली। क्षण भर के उ जुदाई ना हमसे सहत रहली। दिली नहीं दिखाई हमें आवेला रोवाई। दिली न उ दिखाई हमें आवेला रोवाई। कितना बदर्द दिल में है, कितना बदर्द दिल में जाके उनका से जता दो। तनी जा सुनाए पूर्वा जान के खबर लिया दो। तनी जा सुनाए पूर्वा जान के खबर लिया दो। डीजे विकास मुजफ्फरपुर, डीजे विकास मुजफ्फरपुर, डीजे विकास मुजफ्फरपुर। उनकर हो अब जुदाई ना हमारा से सहाई। उनकर हो अब जुदाई ना हमारा से सहाई। बड़ी याद आवतारी के करा से कह बताई। विकास बेदर्द खोई है जहर उनका से बता दो। विकास बेदर्द खोई है जहर उनका से बता दो। जिए न हम पाइबू है, जिए न हम पाइबू जाके बात तू सुना दो। तनी जा सुनाई पूर्वा जान के खबर लिया दो। तनी जा सुनाई पूर्वा जान के खबर लिया दो। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज।